हाथ जोड़ के भाई राम राम सारया ने। मैं सुनाऊंगी पहलम का किस्सा, तमने काम लागे तो सुनियो, ना टाला कर दियो। भाई, रूपा राणी होया करती, हैं, और उसका राजा होया करता। राणी का नाम था रूपाणी और राजा का नाम था जोधनाथ। उनकी हरजीत लागी, रात नै गादड़ बोलैं थे, उनकी हरजीत लागी। राजा बोल्या, "देख राणी, शेर बोलैं हैं।" राणी बोली, "ना राजा, ये तो गादड़ बोलैं हैं।" न्यू बोल्या, "ना राणी, शेर बोलैं हैं।" बोल्या, "ना राजा, गादड़ बोलैं हैं।" फेर बोल्या, "तो तड़के आदमी कट्ठे करांगे नगरी में, न्यू बूझ जांगे भाई ये के बोलैं हैं।" फेर वा राणी चली गई उन आदमियां धोरै, "भाई, थमनै मैं पैसे दे दूंगी और थम न्यू कह दियो शेर बोलै है।" बोलैं तो रात नै गादड़, पर न्यू कह दियो शेर बोलै है। अर भाई, यो गाम छोड़ देगा ना राजा, अर तो यो नगरी थामणी मुश्किल हो जाएगी, राजपाट। अर मैं चली गई ना तो कोई बात ना, बिना राजा बिना नगरी थम्भै नहीं गी। उसनै पहले में समझा दिए अपने आदमी जो राजा नै बुला रखे थे, अर तो उननै भी झूठ बोल दी। बोल्या, "ना राजा, गादड़ बोलैं हैं।" बोल्या, "तो लिकड़ जा राणी घर तै।" रूपाणी राणी घर तै काढ दी राजा नै। राणी अपणी घर तै काढ दी और उसका थे आशा उम्मीद थी उसका, जब वा घर तै लिकड़ी, आशा उम्मीद थी उसका, राणी का। पेट में बच्चा था। हाँ, पेट में बच्चा था उसका। अर तै वा चली गई बियाबान में, राजा रह गया अपनी नगरी में। वा तो लिकड़ गई हरजीत पै। अर मतलब हरजीत तो वा जीते, गादड़ बोल्या करते, वो कह था शेर बोल रहे हैं, वा तो घर तै लिकड़ गई। औरां तै भी न्यू बोली, "तम गादड़ां ए का नाम ले दियो।" हाँ, उसने नगरी बचानी। अपनी नगरी बचानी थी उसने, ताकि इस बिना राजपाट थम्भै कोनी मेरे आदमी बिना। चली गई, चली गई, अपना रही सही, अपना लाकड़ी काटण लागी, बने बियाबान में रहण लागी, एक कुटिया में एक झोपड़ी घाल ली, न्यू अपना गुजारा। इतने में थोड़े बहुत दिन होते गए, होते गए, उसका लड़का हो गया। लड़का हो गया, न्यू अपनी थोड़ी बहुत लाकड़ी काटती, गेरती। इतने में वो लड़का उसका 10-12 साल का हो गया, न्यू करते करते हो गया। तो फिर वो लड़का हो गया लकड़हारा उसका। वो लाकड़ी ल्यावण लग गया, 12 साल का लड़का, 10-12 साल का। लाकड़ी ल्यावण लग गया। हाँ। बोल्या, "माँ, तू इब मत जाया कर लाकड़ी लेण, इब मैं ढोऊंगा लाकड़ी बणिया की।" अर तो वो चंदन की लाकड़ी गेर के आया करता, उसते पीसे देते काबली लाकड़ी के। चंदन की लाकड़ी गेरता, उसते लाकड़ी के पीसे देते सस्ते भाव के। हाँ, दूसरी लकड़ी के मोल। हाँ, दूसरी मोल के, काबली के। अच्छा। अर तो वो न्यू बोली, इब उसने बेचारे ने बेरा नहीं, अक ले इतना गुजारा हो जागा मैं बेटा का। फिर बोली, वा न्यू कुछ कुछ दिन होते नहीं, इतने उसका छोरा 18 साल का हो गया, वो लकड़हारा। फिर वा बीमार होगी, रूपाई राणी बीमार होगी वा। हाँ, रानी रूपाणी। हाँ, रानी रूपाणी बीमार होगी। होगी तो बोल्या, "बेटा, मैं बीमार होगी, अर ले एक पर्ची लिखूं हूँ, अर तेरे हाथ का बांधूं, तू नहावै जब तक खोल के धर दिए, अर तू बांध, तेरे में घणा ए बखत पड़ै ना, जब खोल लिए इस पर्ची ने, हाँ, इसमें के है जब बाचिए, ना इतने इसने ना, जो मन्ने तेरे तक कातर की गांठ ला दी ना, कदे खोलिए मत।" हाँ, कोई बड़ी मुसीबत आ घणी ए मुसीबत आ जा ना, जब खोल कर ना बाच लिए, इसमें के है, इस कातर में। अर ना बेटा खोलिए मतना। न्यू बोला, "ठीक सै माँ, तेरा कहण पुगाऊंगा, नहीं खोलूंगा।" अर तै वो अपने फिर लाकड़ी, वो फेर आ गया राजा, तीन लड़कियां का बाप। उसका तीन लड़की थी राजा का। फिर एक दूसरा राजा आ गया बीच में, उसका थी तीन लड़की, एक मीना और दो और। वा मीना लड़की, वो अपनी तीनों लड़की बुला ली, अपनी राणी बिठा ली। बोल्या, "बेटियो, तम न्यू बताओ, किसके कर्म का खाओ हो?" न्यू बोली, "हम तो पिताजी तेरे कर्म का खावां दो, बोली। वा मीना बोली, मैं तो अपने कर्म का खाऊं। भगवान मन्ने दे रहा है और मैं अपने कर्म का खा रही हूँ। फिर उसने बुला लिए नाई बामण। बोला, जा इसकी शादी इसी जगह करो, लकड़हारा पकड़ के ल्याओ कोई, जो बना में लाकड़ी ढोमता हो, जो उसका घर भी नहीं हो, वो टोह के ल्याओ इसती। वो टोह ल्याए, पकड़ ल्याए। वा मीना की शादी कर दी। मीना बोली, करवा ले, मेरे कर्म तेज है, करवा ले, जब मेरा बाप कराए है, अर ता मेरा पति हो लिया, तू करवा ले शादी। मेरे बहुत तेज कर्म है, मेरे बाप ने कर लेण दे जो कुछ करा मेरे गेल्या। अर ता वा मीना उसके गेल्या चली गई, अपने पति गेल्या। उस झोपड़ी में चली गई, बना में। बोला, बता तू आड़े क्यूकर रहोगी? बोली, मेरे को कोई कुछ नहीं कर सकता, जिसा भी तू कमाओगा, तू एक रोटी खाओगा तो मैं आधी खा लूंगी उसमें तै, मैं तेरे साथ में साथ दूंगी तेरा, मीना बोली। और जो मेरे पिताजी ने तेरे साथ ब्याह दी ना, तो ब्याह दी, मैं अपने वचन पर रहूंगी, अपने धर्म पर रहूंगी। और तन्ने उसने ना, वो जब दूसरा दिन लाकड़ी ल्या ना काट कर ना, उड़ा भरोटा गेरा, बोला, ल्या रोटी राटी दे दे, मैं इन्हें दे के आऊंगा लाकड़ियां ने। फिर वो फिर बाणिया के लाकड़ी देण चल्या गया, रोटी राटी खा कर ना। इतने में वा उन्हें वो लाकड़ी सूंघ के देख ली, बोला, इसमें तो चंदन की महक आ रहा है। बोले, तेरे तो कितने पीसे दे हैं, चंदन तो महंगा बिका है, तेरे तो कितने पीसे दे हैं ये बनिया? बोले, मेरे तो बस इसा दे हैं, 4 आने, 2 आने भरोटे के। बोली, ये तो बहुत महंगी लाकड़ी है। और तो बोले, तन कितने दिन हो गए? बोले, मैं तो 10-12 साल का बेचण लग गया था ये लाकड़ी। और उसने तो एक साल होया था मीना ने गई ने उसका। बोले, मैं तो 10-12 साल का बेचण लग गया था ये लाकड़ी। और मैं तो बोले, इतने दिन हो गए, बीसियां साल का हो गया। वो लड़का बोल्या, लकड़हारा। और तन्ने बोली, चल मन गल्या लेकर चल। उड़ा गई बाणिए का गल्या। बोल, चंदन की लाकड़ी। और तू बोला, कती सस्ते भाव में लेवा, काबली की करके भाव में। हैं, बोल, तू इतनी सस्ती इसकी लाकड़ी क्यों ले, मेरा आदमी है यो। और तन्ने बोला, रोला ना करा, तेरी रिपोर्ट दूंगी, बोला। वा बोली, मीना, बोला, तू इतनी सस्ती लाकड़ी लेवा, और 2 आने 4 आने पकड़ा दे है, और चंदन की लाकड़ी ले आवा, तेरे भरोट्या भरोट्या। बोला, इसका हिसाब कर। बोला, हिसाब कर दूंगा, रिपोर्ट ना दिए, बनिया बोला। उसने उसका हिसाब कर दिया और घणा रहा है, और तेरी रिपोर्ट दूंगी, इतनी महंगी लाकड़ी तू सस्ते भाव में लेवा। बनिया बोला, तू मेरी रिपोर्ट ना दिए, और मैं तन वो बाकी पीसे दे दूंगा सारे, जितने तेरे लिकड़ेंगे। बनिया कह के तोड़ा था क्या इनका? बनिया भी उनका सत देखा था, कट्ठे दे दिए कदे, किसके कदे कट्ठे दे दिए, यो बिरान कर देगा एकला सारा ना। बनिया भी नहीं देखा था, उनके जोड़ा ही था बनिया। बनिया भी सत का ही था। उन्होंने घणी रकम दे दी उसका, मीना का। मीना ना अपना उड़ा बना में घर भी बना लिया। घर बना लिया तो फिर एक दिन वो बाहर लिकड़ के ना, जो उसकी माँ का दाग दे रखा था, वो राख उड़े पड़ी थी। बोले, ये इतनी राख क्या की है? मीना बोली उस लकड़हारे ना, अपने आदमी ना, बोली, ये इतनी राख कितना पड़ी है? न बोला, मेरी माँ मर गई थी, एक साल हो गया मेरी माँ ने मरी ने। और बोला, या राख भी जब की पड़ी? बोला, क्रियाकर्म नहीं करया तन्ने अपनी माँ का। बोला, मेरे धोरै कुछ था ना, मैं करूँ था कितना मेरी माँ का क्रियाकर्म, मैं कितना करूँ था? न बोली, फिर ईब तो हो गया, बनिए ने घणा पीसा दे दिया, चाल ईब कर के आवां। बोला, चाल कर के आवांगे। वो लोटा पीतल का वो लेकर बांध कर लाल लाल खातर और जल में चले गए, गंगा जी में चले गए क्रियाकर्म करण अपनी माँ का। जिसा वो भीतर बड़या ना, वो लोटा था न्यू पानी क्रियाकर्म करण ते ही, और वो खोल कर तभी अपनी बहू तै पकड़ा गया मीना का। बोला, यो पकड़ लेना, पानी में भीज जाएगा, मेरी माँ ने दे रखा है यो मेरे ते ही। अभी इसने खोल कर ना ये। न्यू बोली, ठीक सै, ल्या मन्ने पकड़ा दे, मीना बोली। और तो उसका पकड़ा गया वो तबीज, और वो भीतर बड़ गया पानी में, जल में। उसने अपने न्यू बहा दिया, वो अपनी माँ का क्रियाकर्म कर दिया। इतने में डाकू आ गए, डाकू पकड़ ले गए उसने, मीना के आदमी ने पकड़ कर ना, और उसने कितना बांध है रूख का, करड़ा बांध है, अक ईब मीना न ठाइयो, सुथरी है, ये मीना न ठा लियो आड़े तै। वो तो उसने बांधण चले गए लकड़हारे ने। इतने में मीना का दूसरा आ गया, शिकार करण खेलण बना में। वो आ गया जो उसने लकड़हारे ने ठा के ले गए, तो उसका बाप आ गया। उसका मतलब मीना का सुसरा हो गया वो। हाँ। वो आ गया, वो मीना रोवै, आए मेरे पति ने पकड़ ले गए, आए मेरे पति ने पकड़ ले गए। मीना रोवै उड़ै बैठी बैठी। वो उतरया घोड़े पर तै, बोला, बेटी क्यों रोवै तू आड़ै? न्यू बोली, मेरे पति ने पकड़ ले गए। बोला, कौन पकड़ ले गया? बोला, डाकू से थे, डाठा मार रहे थे, वो पकड़ ले गए। अर बोला, बेटी, उन्हें भी पकड़ ले गए, पकड़ेंगे तन्ने एकले बियाबान में, पकड़ेंगे तन्ने भी। अर उन्हें तो पकड़ ले गए। अर तै न्यू बोले, हाँ, बोल्या, कोई नहीं पकड़े, मैं तो अपने पति ने ढूंढूंगी। न्यू बोला, तेरे पति ने भी मैं ढूंढ दूंगा, अर पर तू न्यू कर, मेरी गैल्या चाल, मैं तन्ने बेटी बना के रखूंगा। चाल बेटी, अभी बियाबान है, जंगल है, तन्ने कोई ठा ले जाएगा जो तेरे आदमी ने ले गए, तू मेरी गैल्या चाल। अर तेरे पति ने भी मैं ढूंढ दूंगा, रोज आऊंगा मैं देखण, तेरे पति ने टोह के मानूंगा। बोले, वो तन्ने ठावेंगे ज्यांतै तेरे पति ने ले गए। अर मेरे पति ने तो कितना मारेंगे। बोला, बेटी, तेरे कर्मां में होगा तो कोई नहीं मरा, और ना तो मर भी सका है, फिर तन्ने ठावेंगे। या तू चाल, तेरी तो इज्जत बच जाएगी। बोली, चाल तो पिताजी, तुमने बेटी बना कर रखी है? बोले, हाँ, बेटी बना कर रखूंगा। असली अपने राजपाट में चली गई, अपने ससुरे की देड़ पर। वा छोरी, ना छोरी ने बेरा, ना ससुरे ने बेरा। अर तै वो रोज आवे ढूंढण, अक इसका पति ढूंढणा है। रोज आवे ढूंढण, अक इसका पति ढूंढणा है। बोला, बेटी, तेरा नाम के है? बोला, मेरा मीना नाम है। मैं लकड़हारे के ब्याही थी मेरे बाप ने, मैं भी राजा की लड़की हूँ। बोला, मैं भी राजा ही हूँ बेटी। अर बोला, मेरा मीना नाम है। अर तै न्यू बोला, ठीक सै बेटी, ढूंढ के मानूंगा। वो जिसा घोड़ा लेकर ना बना में जांता ना, एक दिन, दो तीन दिन पाछा रूख का बंध्या पा गया वो। उसका आदमी उन्हें खोल्या, बोला, बेटा, के बात है, तू न्यू क्यूकर बांध दिया? बोला, तू मीना के घर आला है? बोला, हाँ, मैं मीना के घर आला हूँ। मेरी मीना कड़े है, मेरी मीना कड़े है, मेरी बीर है मीना, वा कड़े है? न्यू बोला, बेटा, वा भी पा जाएगी, तेरी मीना भी पा जाएगी, और तू मेरी गैल्या चाल। बोला, ना, मैं तो मीना ने ढूंढूंगा। बोला, मीना मेरे धोरे है, तू न्यू कर चाल तू, तेरी मीना ने भी मैं ढूंढूंगा और तू भी मन्ने खोल दिया, और तेरी मीना ने भी मैं बताऊंगा, ढूंढूंगा। अर तै न्यू बोले, ठीक सै, चाल पड़ूंगा अंकल। वो बोला, चाल पड़ूंगा तेरी गैल्या। बोला, मन्ने कितना नौकरी लवा देगा? न्यू बोला, लवा दूंगा। बोला, तेरी मीना ने भी ढूंढ दूंगा मैं। न्यू बोले, ठीक सै। तो बोला, चाल पड़ूंगा। ले गया उसने। पहले में उसका एक और नौकर था, मतलब उसकी रात ने वो करया करते, पहरेदार। पहरेदार था उसका एक और नौकर। फिर न्यू बोला, तू मेरा पहरेदार रहिए, मन्ने दोया की जरूरत है। एक मेरे, उसने न्यू सोची, वा लड़की जा रही ना, यो पछाणेगा, वा है के, इस का आदमी है के यो, और वा पछाणेगी इसने। इस तै तू बतावे क्यों है पहले में? बोल्या, एक और की जरूरत है मन्ने, वो मीना पर छोड़ दिया उसके दरवाजे पर, जो ले गया था। और तो दोनों जने जड़ जड़ में दरवाजे, और तो कहाणी कहण लग गया। बोल्या, भाई, कहाणी ए कह ले, रात कट गया। पहरेदार बोल्या, जो पहले में था, न्यू बोल्या, भाई, दूसरे की तो क्यों कहवां, किसे की, अपनी कहवांगे। बोल्या, न्यू न्यू है ना भाई, मन्ने न्यू तो बेरा ना मेरे बाप का के नाम था। और न्यू ना मेरी माँ का, मैं जंगल में पैदा होया था, बनी में। और उड़ै मैं लाकड़ी बेच्या करता, पहले मेरी माँ बेच्या करती, फिर मैं बेच्या करता। फिर भाई मेरी माँ, मैं हो गया 15-16 साल का, 18 साल का, मेरी माँ गुजर गई। हैं, फिर मेरे को पकड़ ले गए बामण नाई, मेरा मीना ब्याह दी राजा की लड़की। और फिर मेरी शादी कर दी हंगे तै। मीना बोली, करा ले, मेरे कर्म तेज हैं। मीना बोली, तू दुख ना पाओ, करा ले, मेरा बाप करे है तो तेरे शादी, तू तो राजा की लड़की है और मैं फिर भी लकड़हारा हूँ। हाँ, मीना ने बोली, करा ले तो, मेरे कर्म तेज होंगे तो राजा ही करवाएंगे, राजा ही बन जाएंगे। बोला, तू करा ले, घबरावे ना, मीना बोली। और तो वा रात ने कहाणी सुन ली उसने, एक मीना थी मेरी बीरबानी, और वा न्यू न्यू, मन्ने तो बोला डाकू पकड़ ले गए, मेरी मीना ने भी ठा ले गए, मेरी मीना पामती है ना। जब न्यू बोली, पिताजी। अक हाँ। बोला, वो रात नै कहवै था ना बात, उसनै फेर दिन में बुला अर खाणा बणवा दे। वा छोरी बोली, मीना। बोला, क्यां तै बेटी? बोला, हो ना सकै, मेरा आदमी वो ही है जो वा या बात कहै था, अक मीना नै बिठा लेगे अर मन्नै उड़ै बांध गे रूख कै। अर तो उसनै के था, राजा भी अपणा सच्चाई काढ़ै। राजा नै तो बुला लिए दोनों मंत्री जो उनके गेट पै खड़े थे रात नै, बुला लिए। बोला, जी हमनै तो किसे की चुगली ना करी। बोला, जो रात नै बात कहणी है ना, वा कहणी है तन्नै, सच बोलियो, बोला, झूठ ना बोलियो। बोला, जी हमनै तो अपणी बीती होड़ कही थी। बोला, हमनै तो चुगली ना करी, वो डरै मीना का आदमी। बोला, जी हमनै तो कत्ती अपणी बीती होड़ कही थी, हमनै किसे की चुगली नहीं करी। मारिए ना जी। बोला, कोन्या मारूं। राजा बोल्या, थमनै बस वा ए बात सुणाणी है जो रात नै सुणाई थी। बोला, न्यू न्यू मेरी माँ मर गई थी, हम क्रियाकर्म करण गए थे मेरी माँ का, our new new बोला, फेर मन्नै गुंडे ठा लेगे, मैं रूख कै बांध दिया, फेर मेरी मीना नै भी ठा लेगे कितै। अर वा मीना खड़ी खड़ी सुणै थी, वा मीना झट लिकड़ कै आई। न्यू बोली उस लड़के तै, लकड़हारे तै, बोला, तू है ना मेरा पति? बोला, ए मीना, तू आड़ै क्यूकर? बोला, मन्नै तो पिताजी लिया था। अर तो फेर न्यू बोली, इब न्यू बोल्या, वा पर्ची तेरे तै पकड़ाई थी, वा तू ले रही है? न्यू बोली, ले रही हूँ। अर तो बोल्या, हाँ ना, तू न्यू कर, वा पर्ची दे मन्नै। वा पर्ची खोल कै ना और उसकी दे दी राजा तै, उसके लड़के के बाप तै दे दी, वो था उसका बाप है, उस लड़के के बाप तै दे दी। अर तो वा पर्ची बांची, वा के रूपा राणी। रूपाणी। रूपाणी राणी। रूपाणी राणी का लड़का होया 9 महीन्यां में, जब उनका बनवास होया था, उसके आदमी नै दिया था। जब उसका 9 महीन्यां में लड़का हो गया, फेर उन्होंने लड़का जवान हो गया, माँ बेट्यां नै लाकड़ी बेची, हैं, फेर वा बीमार होगी, वा मरगी रूपाणी। अर फेर उसका लड़के नै पकड़ ले गए दूसरा राजा। वा उसका लड़की थी, बोला, मैं तो अपणे कर्म का खाऊं हूँ। मीना अपणे बाप तै बोली, बोला, इसको लकड़हारे को ब्याह कै आओ, बोला, इसको किसे राजा का लड़के का नहीं ब्याहणा यो, बोला, इसको उसको ब्याहो। अर रूपाणी राणी का नाम सुण्या, उसनै अपणा सुण्या कि यो तो तेरी रूपाणी का तेरा लड़का है, अर या तेरी बहू है। अर तो जब तक दोनुआं नै कौली भर कै ना, मैं कहा, तुम तो मेरे बहू बेटे हो, यो मेरा बेटा, या मेरी बहू है। और उल्टा है उसका, न्यू कहते ना, मेरा कर्म तेज है। आ गया ना अपणे राज में, अपणे ससुरे के देह को, वो आ गई। हाँ, राजा के। वो अपणे बाबू के उसमें आ गया। न्यू बोला, ए बेटा, राज पर बैठा दिया अपणा लड़का उन्नै। न्यू कहा, तू मेरा बेटा असलत में। अर मन्नै ओढ़ ला के काढ़ी थी अपणी रूपाणी। लास्ट में उस मीना नै अपणे कर्म का खाया। हाँ, अर तै बोली, मैं अपणे कर्म का खाऊं। अर मन्नै तो दूसरे कर्म का ना खांदी, भगवान नै दे रख्या, मन्नै अपणे कर्म का खाऊं। राम राम, जिसी भी मेरी कहाणी लागी हो, वा बता दियो, कामल है कि अच्छी है, हैं?